पण दादा झलकारी राणीन ये तांडेर नायक नायकण, कारभारी कारभारण, डायसाणी डायसाणी, नौजवान लावा लष्करेन। म गोर शिकवाडीरो गावण्या वसंत संपतराव राठोड, राठोडे 13, 14, 27 पाडा भुक्या खोला, खोला सदारथ खोला। गोर गावण्या दळेरो औरंगाबाद विभागेरो विभागीय अध्यक्ष करताणी काम करूचू। आणि मारे अंतर्गत सात जिल्हा जे गोर गावण्या छ ऊ मारा अंतर्गत काम करच। जेना की हम आंध्रा, तेलंगणार माई वरून मेलाचा, गुजरातेस्तानी मेलाचा। जत आपणेन गावण्या छ, ओ गावण्यान जत वेळ मळच, ओ गावण्या आपण वत मेलाचा। अतरा केतो हुओ म आपणो कार्यक्रम सुरुवात करूचू। एक साल। ये मीठो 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 बोला रे भाया। ये मीठो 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 बोला रे भाया। ए भाया मारो बोला रे। ए मीठो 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 बोला रे भाया। ए सारू, हमारा आदर्श जे नामेती कार्यक्रम कररे छा, जे हमार शेषराव बापू छ, एक रणसूर मनक्या केन कच। म बाते सांभळो तेरी। हमार गोविंद काका, हमार शेषराव काका आणि ओनोर मोठे भाई। बापा महाराज आता कोरी कोर लढाई मार दिने कच। मालम वेगो, मालम वेरे बाद माटी लकडी लेतानी जातानी येच गोपीचंद काकाने जातानी कोरेना लकडीती मारेवाळ येच हीरा हेन चले गे रे। वा, वा, वा। काई बोलू म आता, आयज नाती म देखरोचू यो तांडेवाळेन। अतरी रीस आरीच। अरे मार बाप भाई छो रे, म तमारो छू करन तमने बोलावलो छू। रीसेती बोल। वो कुकडीर मुंडीर नाही, गोवार मुंडी तोडरे छ, मुंडेम नाकरे छ। हाव रे। अन जे कनान बोलरो जको काई खाटो पडस गंधारो छ। हा, आचो छ। भाई सेवा भाई, काई वात छ काई रे? आच वात। हा। एरे सारू हमार जना माणिक महाराज वेसने बोले। हा। ए सारू बंडू पुन्हा राठोड 51 रुपया आणि किसन नुरा चव्हाण 51 रुपया आणि मार मासा राजभाऊ राठोड येनूर सामुती 51 रुपया आणि माऊली येनूर सामुती 51 रुपया हो दिने के दिदी आणि मने मध्ये चाळीस हृदय अभिनंदन। हे मीठो, मीठो, मीठो बोला रे भाया। भाई भेन सगासेण गणगोतो, असो हिरा ये समाजेन हेन चलेगो सेवा भाया सरीको। अरे मार गोर, जे हमार 52 बोल बोलो सेवा भाया, एकही बोल खरे, वाह, ये रे कोनीच। हा, हा। पण हम एक एक बोले सारू गोरमाटी झटरेचा। आणि ऊ सुद्धा बोल खरो करेरे तयारी छा। कालेन जर कोई माऊर गड गे वेणो आते ती, तो समनक जनता पार्टी करतानी गोरमाटी सारू आपण तयार कर दिने छा। 24 संघटनारो पाठिंबा दिनेच बहुजन वंचित सरीक लोक। वा, वा। ई हमार गोरमाटी ताकद तयार वेरीच। हा। मार याडियो बाप भाई भेन सगासेण गणगोतो। वा। सद्गुरु सेवा भाया को, मलकेर खबर पलकेम चली जाय, देखो मोबाईलेर वात छ। हा वा। आणि अतरीच वात कोनी रे। हा वा। मायन बेटा पारको हुये, हम सामळरेचा हो। उसामध्ये एका मुलीन लेकरू फेकून गेली, पुलाखाली अर्भक सापडलं, बाळ सापडलं, ये मायन बेटा भारी वेगे रे, फेकन चलेगी। चलेगी। बाबा, रप्या कटोरू पाणी मिळवत को, आपणेन 20 रुपया रप्या कटोरू को, सेवा भाया, आता आपणेन 20 रुपया बाटली मळरी छ। हा। ए सारू। हा। हमार बापू चले। आणि वो बापूरे बदलेर माई बोलेवाळो छू। जे काही म्हणा धार्मिक, शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक आणि लकडी पर जे काही वाते कीतो आ वतरी कियेवाळो छू, जतरी मन कळच वतरी कियेवाळो छू, जे कळेनी तमार कनती शिकेवाळो छू। हा, छ वतराच केतो। करतानी? हा। ए भिया, हा। हमार बापून जातानी आज 13 दन वेगे, 13 दन। ए 13 दन वेगे, 13 दन वेगे। हमार बापून 13 दन वेगे याडिया। बेटी धावलेम रोरीच, बेटा मने मनेम रोरोच या। आज 13 दन वेर बाद भी, 13 दन वेर बाद भी आज दोई भाई भळगे रे, तम हम शहर आवगे। तमार माई, हमार माई शहर देखरेच। आभार हमार दिगंबर बापू, वो माऊलीर वर्णन किदे। ए, बसो बेटा। अन्ना सरीको बेटा। बोले की नसीब चावते हो याडी आणि बापे। समाज। आणि करतानी मारी याडी बाप भाई भेन सगासेण गणगोतो, येरे सारू विश्वनाथ महाराज सेवागड येनूर सामुती 20 रुपया, बप्पा महाराज गुरुवारी येनूर सामुती 10 रुपया आणि भगवान रामा राठोड 20 रुपया आणि अण्णासाहेब शेषराव राठोड 10 रुपया वो दिने के हाते याडी मर्यामा दिये चारडी दोनों हृदय का अभिनंदन छ। वा वा। ए या, येरे सारू आपण जे वात केरेचा, अर्जुन राजाराम राठोड, ये मार भाई सामुती 51 रुपया होच, वो दिने के हाते याडी मर्यामा दिये चारडी दोनों हृदय का अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात छ। बाबा, अतरीच वात कोनी, ए आना पूत कमावली। छाती बंद करतानी बेस जावच। पण भिया, बेटी, ए बेटी ई शब्द अतरो मोटो छ, आणि बेटी सरीको नातो ये जगेर माई छेनी रे। छेनी रे, छेनी। जना, हा। ये तो रोरेच, भेन भेने ढावले रोरेच। रोरेच रे। पण भिया, हा। नाती पोतकू रोच रे वो। हा। परभाती आवगे से लोक। हा। आणि से गावणे आवगे, से तांडे माई लोक आवगे, पूजा चालू वेगीच। हा नी। आणि जे वोर पोत छ नी पोत। हा। वो पोत होत से लोकुन केरेच। काय रे? बापू, हा। ए बा, हा। ए मामा, तू आवगोची, ए नाना। काका, दादा आवगेचो रे आता। हा। मार बापून कोई लायचो काई रे, मार बापून कोई लायचो काई? काई कच? हा। जाओ, जाओ रे दयाळ, कोई जाओ रे, मारे बापू ना हो तो रे। सचिन प्रवीण रे लागी जोड़ा। दादा सारू रे दादा जोड़ा। हाका मारू बोली हो। आवाज माहिती आहे। ए बापू, ए हमार दादा कोईतरी ढूंढन लियाव रे। पण हमारो दादा लाभेवाळो छेनी। जेर जेर जु जु आवाचो पद्धतीती बापूर वर्णन किदेच। हॅलो। मारी याडी बाप भाई भेन सगा शरण गोतो। ए या। हॅलो। ए जगेर माई याडी आणि बाप आपल्याला खूप मोठो किदेच। पण वो बापे सारू, बापे सारू। हॅलो। माणिक महाराज। हॅलो। वात काई वेगी? आपण छते प उभे रे। Hello, hello. छते प उभे रे। तो वो छतेन भाई भेन उभे रे। आणि भाई भेन उभे रे। आणि वो जो काही दुसरे बिल्डिंगे परती एक पतंग वराडरी पतंग। अतरा पतंग ऊंचो चलेगो, अतरा ऊंचो पतंग। Hello, hello, hello. अतरा, अतरा पतंग ऊंचो चलेगो। वो पतंगेरो दोरा दकारो कोनी, पतंगेरो दोरा दकारो कोनी। जना भेन कच, ओ भाईन कच, ए भिया, काई कला बा? हाई पतंग कतरा ऊंचा दकारो छ, कतरा ऊंचा छ पतंग हो। कतरा तरी म्हणजे एक 400-500 फूट ऊंचा छ, 1000 फूट ऊंचा छ, पण दोरा दकारो कोनी कला बा। जना भिया कच, भाई कच भेनेन, बाई, बाई, आज म MBBS doctor छूं, म इंजीनियर छूं, म वो पतंगेर नाई जे आपण वो पतंगेर नाई आपण बाप होत लेगो छ, पण हेटेती जे दोरा छ, हाव दोरा केनी दकायनी, ए तम जे बेटे छो बाप पिसा पुरावचो तम दकावनी छा, पण वो बाप होन सिगरेट ले जान छोड़च, ये हमारो बाप, ये हमारो बाप। पण वो दोई भाई, हा, वाया वेर बाद, हा वा, वात कसे की? कसे की रे? भाई भेनेरो नातो। ए ना, माऊली, ए जेती भेने छ नी, उ नातो कसो चावच? हा। भाई भेनेरो नातो। ए याडी, ए भिया, आपण दोई भाई एके आंगणेम रमे छा रे, एके ठामेम बाटी खादे छा। अरे वाया कर दिने, हमेन कहा भूल गे रे, हमेन कहा भूल गे। हा। ए भाईयो, हा, तमेन एक बार केणो छूं, म तमार बेटा छूं, म तमार पगेन हात लगाडन कूं छूं, याडी जते ताणी याडी आणि बाप छ वते ताणी तमार मायरो छ या। हा। जे दाड़े तमार याडी आणि बाप चले गे, उंदार तमार पिशवी या घोटो ढाल चली जावाड़, याडी ढोल चली जावाड़। हा। जते ताणी याडी आणि बाप छ वते ताणी तमार पिशवी वादक छ। ढोलकी सम्राट विश्वनाथ महाराज सेवागड येनूर सामुती 51 रुपया छ आणि येनूर साथोसाथ संतोष महाराज पांगरा ये भिया सामुती 21 रुपया छ। वो दिने क्या याडी मर्या मादी चारिटी दोनों हृदय अभिनंदन। भाई भेनेरो नातो। हमार भेन, हमार भेन। काई करू बा? हा। एक दाड़ आस रीस आवगी भिया। हावा। घण रीस आवगी। हावा। हा? हावा। एक दन हमारी भेन जर भाई घर आव जाच नी। हावा। या तेरी भोजा याचीच, नाही तर चहा सुद्धा पराव कोनी का नाही। कोनी, या तेरी घणी भोजा याचीच। आवगी नणंद का तो मामा, पटको पिशवी लेलाच, पण मार समोर बात करो छु, हमार करणे नाही। आपणे सामोरीच केतो तो। मार भेन मार घर आवगी, बापड़ी रो सत्यानाश, काई ओळो सोळो मुंडो किदी। कोनी, ताट्या मुंडे पर काटमेल जाव बडा मुंडो हे बयो। हावा, करे हावा। लाज वाटेन चावच। खूप आहे। हा? हा। एवढी धास, एवढी धास, वर पर मुंडो कर कररी। हावा। आणि जना, हा, मार साळी आवगी। हा। कौसा तोन कोनी केरो मा। तार साळी आवगी। आवगी। हा। आकाश अर्जुन राठोड ये भ्यासामध्ये 21 रुपयाचं। हा। तो ये दिने केली याडी मर्यामा देच्यावडी, कारण मार शेवटेर बारीच आणि मन जायचं, कारण मार परीक्षा चालूच, परभाती 8:30 शाळेत जाणूच, हा, आणि परीक्षा देणूच। आता परीक्षा माऊली बुलाय आणि, हा, आता ये तांडेवाळ बुलाय आणि ये, हा, तांडे माईती हमार माऊली प्रेमी साडूच। हा। मग नितुडे कार्यक्रम को सोगो उठो कोनी, 9 वाजता आता बापूर मटी वेगी। हो। आणि मटी वेर बाद भ्या फोन करत तो मालम छेनी, मको मालम छेनी। हा, वा, वा। आय कोनी मको शेवटेर तरी दंच आज जमाई। हा, करतानी आय। आय, आपण आयचा। हा। येरे सारू, विश्वनाथ देवराव पवार ढोलकी वादक केना 51 रुपया दिनेच। वो दिने की आधी याडी मर्यामा देच्यावडी दिने अधिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात छ। वा। शेवटेरे भजन पूजाळो सुमार कार्यक्रम संपत आणि मग सुरू जाऊ। हा। करतानी? हा। हमार संस्कृती के परेन, हमार संस्कृती काई छ? हा। मार याडी भेन जे बेटी छ, हा, वो याडी भेने सारू एक भजन बोलू तो चलो जाऊ छु। हा। ए आकाड्या गोळी रे, पालावी रे वरिया। ए मार बाई, मार बाई आज बेटी दुलाबाई। छडीसी लोवडी, वो लोवडी ना, छडीसी लोवडी जर वडी तो शोभा काई, शोभा नी। जर उकाचा देवरिया ने, ए देवरिया, छडीसी लोवडी बोल रे देवरिया। पण शोभा नी वना घुंगरो लगा तर छडी वेगी, तो होळी माई कसो नाचू, कसो नाचू। ए छडो असो हसलो, गाणे गाणे। नवनाथ पोतीराम राठोड ढोलकीवाळेना 20 रुपया दिनोचा धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। ए देवरिया, हमारी याडी गळे पेना हसलो घालो, हसलेना असे तीन तितरी र। ए छडोसो हसलो घालू रे देवरिया, वो आचो तर काय नी, पण वो तितरी जोडन जर नाच्यो तो कतरा आचो तर काय। हमारी याडी भेने लेंगी रे बाई, ए गिदाय बाई, हमार संस्कृती जोपासन काढी, जोपासन। ए छडोसो भुरिया घालू रे देवरिया। भाई भाईरो संबंध जर हमार माणिक महाराज केला, भाई भाई कसे रेणो, वो विषय बोले। जन हमार याडी, जन हमार याडी घटी पर गीत बोलो भाई भाईरो। मारो भाई जर मायरेन आयो तो कू आव? ए दन दन रातो, ए तंगायो वीरारो। ए या, काई गीत बोल मारी याडी, मार भाई भाई जर केलागो, छकडाम तांडियाम, कू आयो? ए कू करवाळा की ए सेजारण बाईया। ये हमार याडी संस्कृति, ये हमार भाई भाईरो नातो, हमार भाई, हमार बेन, तमेन घटी पर सेराई, गिदेम सेराई, महाम सेराई तमने ना। लेंगीम सेराई रे। से वातेम सेराई। से वातेम सेराई छ। हा। बाबा, अतरीज वात कोनी रे। हा, आजी आपणे ना घणी काही वाते छ। हा। एर सारू आपणे भाई भाईरो प्रेम रखाणो लागे। हा। आता आपणे बोलेर संधी दिने, हा। बलाय, एर सारू सुरुवातीरो आणि शेवटी कार्यक्रम छ करन के दिनो, म लगेच जायवाळो छू। पण शेवटी एक कडी बोलतानी भजन पण करू छू। गोदमे ना छोडू रे। हम कतराई के तरी तम छोड़ेवाळ कोनी, अन जे छोड़ेवाळ छो पुन्हा पियेवाळ कोनी। तमने ना, अब जर आपण दशको ऑब्झर्वेशन करा, आते ती दशको रोडे तळे जावा, 100 पुडी छ, 100, 200 पुडी पडी छ, गोवारी, गुटखारी। हा, हा। आणि मग का केरो छू? मन आते ती केरो अधिकार छ, कारण म पुडी खाऊनी, नाही तर म पुडी खारो छू, तम खाव मत के दिगी जमीन। म दारू पिऊनी, तमने केरो अधिकार छ, तम दारू मत पिओ। बाबा, अतराज कोनी, हम बोल रे छा, हम बोलाचा, पण वात करानी। पण हम जे बोलेचा, वो हम वात करा। तरुण पिढी छ, तरुण पिढी छ, पण दारू आणि पुडीम छ। एरे सारू, हम लकणी, लकणी कशी का भिडची लारे तर यूट्यूब पर एबीपी माझा पर एक क्लिप देखे छो, स्वतःरो कुंडा। याडी बाप साटा तोड रे, बापा काका, याडी बाप साटा तोड रे, साटा तोड रे, आणि साटा तोडतो तोडतो 2-3 महिना वेगे, साटा तोडरे आणि साटा तोडतू तोडतू पुन्हा डायरेक्ट कारखाने गो। हाते माईर, बापेर हाते माईर कोयता लिदो, अंगाडी झुपडी तोडो, झुपडी काटो आणि याडी बापेन डायरेक्ट घर लायो। कहा लायो? मार याडी बाप साटा तोडरेच, मार याडी बाप लोई टाकरेच, मार याडी बाप कष्ट कररेच। रतन अभ्यास किदो, IAS परीक्षा पास हेगो, MPSC pass Hego, जिल्हा कलेक्टर बनगो आणि बापेर हाते माईर कोयता फेका दिनो। हाई तरी नाम करो रे, हाई तरी नाम करो। वोन शिक्षण करो, वोन लकरी करो। तम हम काई लकरी लकरी सा? ये सर्व याडियो बाप भाई बेन सगा तो हमार शेवटेर एक बात करू छु आणि म थांबू छु। कोई दारू पीते वेणो तो मत पियो, कोई पत्ता रमते वेणो तो मत रमो, कोई गांजा पीते वेणो तो मत पियो। कियेरो काम हमारो छ, कियेरो काम हमारो छ। बापू कमी पियो काई तुझे निकळ पडेगा। हा, एक साथ मारी याडी बाप भाई बेन सगा शरण तो मन बोले संधी दिने। तमार शब्द अपशब्द कोई भी केवो तो मन माफ करियो, आशा करू छु। तमार नानक्या छोरा, तमारो नानक्या भाई, तमारो दोस्त करताने अतरा केतो हो, आज मारो कार्यक्रम संपवतो जाहीर करू छु। जय गोर, जय सेवा।